तराजमूर्ती ओ प्रेमे अरति ब्रह्मा विष्णु शङ्करा असे अवतार श्री गुरुचा कराया उद्धार जगा रुचिता धरि लावेश असे यतीता मस्तकी मुगुटा शोभे जटिता कंठी रुद्राक्ष माळ धरूनी हातामध्ये आयुध बहुदा भरूनी तेणे भक्तांसके नमन अगशमनमन गमन असे त्रैलो वरति ओ वा प्रेमे आरती श्री गुरु दत्तराज राजमूर्ति ओ प्रेमे आरती गाणगापुरी वस्ति जाची अवदुम्बर छाये भीमा अमर संगमाची भक्ति असे बहुत सुशिष्या योगा हेव दे तसे निजमुक्ति काशी क्षेत्रि साधो करविर भिक्षेला जातो माहुरि नि तरित चाटि धर धरित नेत्र धर गर धरित शोभतो त्रिशूल जयाति ओ तो प्रेमे आरती श्री गुरु दत्त राजमूर्ति ओ तो प्रेमे आरती अवधुत स्वामी सुखानन्दा ओ वा ो सौप्यकन्दा दास हृदय कदा सोडवी विषय मोहछन्दा आलो शरण अत्रिनन्दा दाविसद्गुरु ब्रह्मानन्दा सुकवि चौर्य सीता फेरा गालिति षडरिपुम जघेरा गाञ्जिति पुत्र पौत्र दारा वद विभजनमुखी तव पुजन करतसे सुजन जयान्ते बलवन्तावरति ओ वाितो प्रेमे आरति श्रीगुरुदत्तराजमूर्ति ओ तो प्रेमे आरती।